आरा के ही धरती से हई और एगो रुआ सबके खुशखबरी देतनी कि आरा के धरती के हमार बड़ भाई हमार द्रोणाचार्य हम उनकर एकलव्य बड़े भैया पवन सिंह जी हम तब सुनला हनु अरे ई रितेश जी हई रितेश पांडे जी पावर स्टार पवन सिंह के छोट भाई पवन सिंह जनबे करता रहो कि रितेश पांडे के संग एगो बहुत बड़का फिल्म करता रहे शाहबाद आ वो फिल्म में जोन बा कि रितेश पांडे के रखले बड़े रितेश पांडे जब पवन सिंह के साथे रहले चाहे वो मंच होके चाहे फिल्म होके चाहे कुछ होके तब भैया गर्दा हो जाला काहे कि बहुत सारा लोग ई कहता जे पवन सिंह के अंदर जितना सभ्यता जितना एटीट्यूड जितना सिंपलता रहेला उतना जोन बा कि रितेश पांडे के अंदर भी रहेला काहे कि जब भारी के बात आवेला जब वजनदार के बात आवेला जब केहू के झट दे जवाब ना दे देवे के बात आवेला तो रितेश पांडे के चिन्हल जाला। ओई जी कहीं ना कहीं पवन सिंह के नाम के बाद रितेश पांडे के लोग जानेला आ रितेश पांडे भोजपुरी इंडस्ट्री के एगो ऐसन कलाकार हुवन एगो ऐसन गायक हुवन एगो ऐसन नायक हुवन एगो ऐसन हीरो हुवन जेकर मतलब विवाद से तो दूर दूर तक नाम ना रहेला उ अपना नाम से जानल जाले अपना काम से जानल जाले आ एगो उहे रितेश पांडे हुवन जेकर भोजपुरी इंडस्ट्री में एक लौता डंका बाजल बा जेकर 1 बिलियन व्यूज गइल बा हेलो कौन के वो एक चैनल पर तो रउआ सब समझ जाए एक मतलब रउआ सब समझ जाए जे कितना बड़का सिंगर बाड़े कि आज तक ले भोजपुरी इंडस्ट्री में केहू के 1 बिलियन एगो चैनल पर गाना नहीं गइल आप कहीं ना कहीं रितेश पांडे के गाना उतना गइल बा आ वो चीज के वैल्यू जौन बा कि पावर स्टार पवन सिंह होकर चाहे खेसारी लाल यादव होकर चाहे मनोज तिवारी होकर सब लोग मानेला जे नहीं भाई मेरा भाई रितेश जो कि चॉकलेटी स्टार के नाम से जाने जाते हैं भोजपुरी इंडस्ट्री में एगो अलग पहचान है एक अलग लेवल है तो कहीं नहीं तो कहीं उसका नाम रितेश पांडे है और रितेश पांडे जी के साथ पावर स्टार पवन सिंह का एगो बहुत ही सुंदर फिल्म आ रहा है और उस फिल्म के बारे में ही रितेश पांडे बता रहे थे। फिल्म के बात बा लेकिन पावर स्टार पवन सिंह जितना नीमन दिल पावर स्टार पवन सिंह के ओकरा ले नीमन माने रितेश पांडे का यही से पावर स्टार पवन सिंह के रितेश पांडे के मतलब बातचीत जन बा व्यवहार बा प्रेम बा कहीं अगर स्टेज प्रोग्राम पर जइहन अगर आरा साइड में चल गई रउआ सब इतना जानी कि रितेश पांडे पावर स्टार पवन सिंह के बहुत ही जबरदस्त एगो कोनो मंच माने हो कोई पावर स्टार पवन सिंह के रिस्पेक्ट देत नजर आवे वो तक पूरा भोजपुरी इंडस्ट्री देला तो भाई चैनल के सब्सक्राइब करा वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करा और रितेश पांडे पावर स्टार पवन सिंह खेसारी लाल यादव भोजपुरी के तमाम खबर पर अगर ध्यान रखे के चाहतनी अगर चाहतनी कि हर खबर हुआ एकदम पता चले परफेक्ट तरीका से पता चले तो चैनल को सब्सक्राइब करके लाइक करके तनी से शेयर करके आगे बढ़ा दियो कि औरियो भाई हमार मित्र परिवार के जो सदस्य बा और बढ़त जाओ अच्छा लगी। नमस्कार।